दरवाजा पर जब रात लगला ध्यान से सुने सबे तो सबसे पहले को गीत होला आंख से आंसू गिर जाला। दरवाजा पर जब लगेला पापा समाधि मिलन रौरा पूजा के बाद निर्मला जी बारात चल जनवासा में। यहाँ लड़की के घर से धूर्छक के पानी जाला बेसे कर कम कर दी शर्मा जी एक में टेबल डाली लड़की के घर से धूर्छक के पानी जाला और से लड़का पार्टी के तरफ से लड़की के नहवान के कपड़ा वेला और लड़की जब आंगन में निर्मला जी नहाले ना तब महतारी के देह में आग लग जाला कि सब दिना बेटी नहले बिया लेकिन आज लोग नहवावत है घर से निकाले खातिर। अरे जल्दी से ना हाला हो बेटी जल्दी छोड़ा हो घरिया। अरे दुआरा पर आइले हो बेटी तो लोटावा होया नहीं रे उठत साबुनिया। अरे कैसे के न हई है होया तो हो बाबुनिया। अरे माई बड़े बड़े बुना अरे माई सुने नारायणी के बाबूनी भी जादू है रे मैयो। हाँ वह लड़की स्नान करे ले निर्मला जी और स्नान कैले के बाद दुल्हा के बड़ भाई आवले गुरहतनी करे और लड़की के हजामिन मंडप में बैठावतिया उन्हें से भसुर आ रहल बनी। लड़की के बाप आंगन में खड़ा बड़े उनकर मुंह खुल गई मारो के बांस धके रुआता रहे। लड़की के चाचा दरवाजा धके रुआता रहे और लड़की के भाई बेचारा कुर्सी पर बैठ के रुआता। अब हसुर हंसता होता रहे। अरे जाबारे
अरे काढ़े ले जाना हो राजा अपनी हो तारिया काढ़े ले जाना हो राजा अरे देखे ले साजन हो लोगा गिरे ले मुरुरे छाइया अरे काना पिंजरा रखनिए समाधि ऐसन सुंदर हो धियावा अरे रोवे ले जाना हो राजा लगा धुनी हो देसिया अरे हमारा सिया जल की हो बेटी आखी के हो उदारिया अरे दीनावा हरे बेटी भूखिया हरी आसिया अरतिया हो अरेली हो बेटी बाबा आखी हो नीरिया गहना चढ़ा के भसुर चल जाले अंगना में दुल्हा के बुलावल जाला लड़की के बाप अपना बेटी के जांग पर बैठावेला महतारी केहू तर जाई माई बेटा पैदा करे चाहे बेटी पैदा करे केहू तर जाई लेकिन बाप नखन तर सकत इस कन्यादान अवश्य एक आदमी के देवे के चाहिए महतारी तो बेटा बेटी पैदा करस तो कर कोख पवित्र हो गई लेकिन बाप के जांग के बल से बेटा बेटी भइल तब बाप के जांग पवित्र हुई कब वो जांग पर लड़की के बैठा के कन्यादान करी है जंघा पर बाप बैठोले बड़े बाप के थर थर जांग का पता पंडित जी के जनेऊ भी का पता लोटा थारी सब का पता बेटी कहती कि पापा आज समझ गए कि दुनिया में लोग बेटी काहे के पोसेला काहे लागी कि माथवा मिसाल बेटी अरे पोखरा खोनाई अरे सभावा लगावे खातिर आ दुनिया बसावे खातिर बेटी जाना
लड़के कल की समझ गए पापा जब रुआ यह करे के रहल तो हमरा के बेटा काहे कहते कि बेटा हो आज बेटी बन गई पापा हमहु बेटा रहती तो दिन देखे के ना मिली किया रे पापा का ना होना गरिया जुआवा खेलानी ता बेटी आपन हार गई कि अरे बेटी आगा थारे आगरिया जुआवा खेलानी ता बेटी आपन हारी गई तैयार बेटी बेटा बोरे पातोहिया घर के लक्ष्मी तातू बेटी बहुना कथी के पिढ़ैया पापा हो बैठल बानी हमरो के बैठल रे हो बानी हमरो के बैठल रे बानी हो कथी के करे जवा पापा जी कोइले बानी हमारा के पे जातानी हमारा के पे जातानी हो आमा के पिढ़ैया बेटी हो बैठल बानी तारो के बैठल बानी तारो के बैठल बानी पत्थर के छतिया बेटी हो कोइले बानी तोहरा के पे जातानी हो निर्मला जी बाप के करेजा टुकड़ा टुकड़ा में हो जाला जे भी कन्यादान कले ओकरा पता होई ए बाबू बोलल जान महतारी पागल हो जाले पागल माथा के केस बिखर जाला साड़ी ले खु जाला शोहरत या माई होसे में नइखे बुझाला जो ओकरा देह में आग लागल बा बाप जब रोएले निर्मला जी तो लड़की के लिए पापा पापा मत रोइए पापा आपकी आंख से आंसू पापा मैं बर्दाश्त नहीं कर पाऊंगी मत रोइए पापा तो बाप के लिए बेटी का करी समझ में नहीं खे आओ तो लड़की के लिए पापा आंगन में से बाहर मत निकली जागले रहिया पापा जागले हो रहिया घरवा चोरवा होई है घरवा चोरिया होई है चोरावा के नमवा बेटी बातई हो दे तू चोरावा चोरिया
बेरा आंगन के रौनक बिल्कुल खराब हो जाला। वो आंगन में 1 मिनट रहे के ब्यासी मन न करे। जितना हाईलाइट जरेला सारा डेकोरेशन रोवे लगेला। हेलो बाप कहले कि बेटी का हो गई, शाम के माहौल का रहुए ई बेरा का हो गई। कमन गारा हलवा बेटी हो साजे मेरी लगी हो गई ले साजे मेरी लगी हो गई। कमन गारा हलवा भी पवन गारा हनवा बीनु सा कमन गारा हलवा बेटी हो रउआ बीचवा लगी हो गई ले मड़वा बीचवा लगी हो गई ले कब होई है उगारी रे हमार कब होई रे उगारी रे हमार चंदा गारा हलवा पापा हो साझे बेरिया लगी हो गई ले साजे बेरिया लगी हो गई सूरज गारा हलवा भी सूरज गारा हनवा बीनु सा बेटी गारा हलवा पापा हो रउआ बीचवा लगी हो गई ले मड़उआ। बीचवा लगी हो गई ले होई गईल उगारी न तोहार होई गईले उगारी रे तोहार। जब बेटी रोले तो बाप कहले कि बेटी अब मत रुआ, बर्दाश्त नहीं के हो, काहे इतना रुबता किया तो हारा घोटाल बेटी अनाधार सो किया तोहरा भले हो बेटी और किया तोहरा घोटाले हो बेटी
है निर्मला जी